त मुनाफ़िक माण पो ओढ़े वतन सां वेड़ वारी आ। मुनाफ़िक माण पो ओढ़े वतन सां वेड़ वारी आ। इन्हीअ मकार मारीअ सां असांजी जंग जारी आ। मुनाफ़िक माण पो ओढ़े वतन सां वेड़ वारी आ। इन्हीअ मकार मारीअ सां असांजी जंग जारी आ। मयारूं कहिड़ियूं गेरनि ते, मयारूं कहिड़ियूं गेरनि ते थिया पंहिंजाई दरबारी। कयो सिंधुअ जो सौदो जिन उन्हनि थंज पंहिंजी खारी आ। इन्हीअ मकार मारीअ सां असांजी जंग जारी आ। इन्हीअ गद्दार वेरीअ सां असांजी जंग जारी आ। असां साधन अबोझन सां थियूं वेसाह घातियूं हिन। असां साधन अबोझन सां थियूं वेसाह घातियूं हिन। मगर हीअ क़ौम समझी वई मुहाफ़िज़ी शिकारी आ। मगर हीअ क़ौम समझी वई मुहाफ़िज़ी शिकारी आ। इन्हीअ मकार मारीअ सां असांजी जंग जारी आ। भली फड़कियूं हणो केॾियूं, भली फड़कियूं हणो केॾियूं खणी तारीख़ दोहरायो। भली फड़कियूं हणो केॾियूं खणी तारीख़ दोहरायो। असीं हारिया न आहियूं पर खटियल बाज़ी तो हारी आ। इन्हीअ मकार मारीअ सां असांजी जंग जारी आ। अज़ल खां सीस नेज़े ॾेई हथे सखणे विढ़िया आहियूं। अज़ल खां सीस नेज़े ॾेई हथे सखणे विढ़िया आहियूं। असां हमला न कया कंहिं ते, गवाह दुनिया ही सारी आ। इन्हीअ मकार मारीअ सां असांजी जंग जारी आ। आख़िरी बंद आहे त असीं धरतीअ जा वारिस हूं, सिंधुअ ते हक़ आ यासिर। असीं धरतीअ जा वारिस हूं, सिंधुअ ते हक़ आ यासिर। पंहिंजी धरती बचाइण लाइ उथियो हर हारी नारी आ। इन्हीअ गद्दार वेरीअ सां असांजी जंग जारी आ। मुनाफ़िक माण पो ओढ़े वतन सां वेड़ वारी आ।